बने बने हाबो। बने अइसे टंग टंग ले उठाओ ना गा हाथ ला। बने हाबो, बाय बाय। अई, ये गोकुल, अई गोकुल रे, ए रोगहा टूरा कति डहान चल दिस रे? हाय? का वो डोकरी दाई? ये कइसन एती हेल्ला हेल्ला लागत हे रे? हाय? ए गोकुल। का दाई? अई, तोर बबा ल देखे का बेटा? ओ हा, ओ आंवला पूजा करे हे ना, उही डाहन गिस हे। अई, आंवला पूजा करे गे हे? आओ। अई, तेकरे सेती डोकरा डोकरा मन कति डहान चल दे हे। अई, आवत रेहेंव या, एक झन टूरा भेंट डारिस। त का किथे जानथव? हल्लो किथे, ए दाई धक्क ले लागिस। अई, ते कइसे जान न पहिचान हल्लो किथस रे टूरा केहेंव? त महूं नी डरांव ईमान से, महूं एती तेती ल देखेंव, कोनो झन देखत होही केहेंव, चलो केहेंव। अई सही म, अउ ना, आवत आवत रस्ता म एक झन डोकरा भेंट डारिस। त डोकरा भेंटिस त का किथे, "ए डोकरी," कथे। "अई डोकरी अउ तेला जानत हस रे डोकरा," केहेंव। "अई काय डोकरा बता," केहेंव। डोकरा के दांत नी रिहिस दई, तभो ले अइस अउ, "I love बुबू, I love you," किहिस। महूं नी डरांव, सही म महूं नी डरांव, अउ महूं कहि देंव, फट ले केहेंव मेंहा, अरे जवानी में एके सीटी में पलट जावत रेहेंव। अभी डोकरा मोला डोकरी कहत हस, महूं ह केहेंव ओला, सेम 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 टू केहेंव। अई डोकरा ल देखथों या कति डहान चल दिस। ए डोकरा। कइसन कइसन बनाए हो गा तुंहर स्टेज ला? वह गोड़ हाथ ह फिसल जावत दई, सियान आदमी अंते तंते छिदिर बिदिर हो जात हे दई। अई ए डोकरा, अई कति डहान चल दिस वो डोकरा हा? अई ओडिशा म काय किथे वो डोकरा ला? घोंयता। अई, ए मोर घोंयता। देख, देख वो डोकरी, डोकरा। हय रे मोर घोंयता, केन अछु रे? ए घोंयता, केने मोर घोंयता? हे टाकलूटा, ए माँ। ए सरमली चाहनी चाखी रे दर्पण देखी। ए सरमली चाहनी चाखी रे दर्पण देखी। चेहरा चेहरा साजछु, हाय गो चेहरा चेहरा साजछु। पोरा के पोरा पुलिस थाना रे लाइन मारुछु। पोरा के पोरा पुलिस थाना रे लाइन मारुछु। ए ददा रे, आटम बम हे ददा। सियान आदमी नी देखत होइया, आवत भकरस ले कुला डहान मार देत हे। मैं तो येला मिर्ची ये कहत रहे रे, हैं? ये तो साले देवारी के आटम बम हे। अई सियान आदमी नी देखती सही में भाई। ए कहाँ रे? अई? डोकरी, तोर आँखी कान नी दिखत हे? हैं? मैं अतेक धुरिया ले थके फूटे आवत हों, अउ ते यह बीच खोल में झपाए परत हस रे। ए राजा। या। ते हरस डोकरा। ये कब ले राजा कहे के शुरू कर दी ददा? हैं? एको दिन तो आज 5-6 साल हो गे, राजा नी कहे रहिस हे। आज कइसे राजा? कहूँ ये गांव के एको झन टूरा मन झपाए कर रे। ए रोगहा ल सक्की होगे कस लागथे। या कइसे? आई, ये डोकरा। कइसे? वहाँ काय काय गोठियाथस? देख डोकरी। यहा जवानी मोला, यहा जवानी मोला प्यारी मोहब्बती चढ़ही या। माँ कसम भाई हो, सुनत रहू तुमन हा, ए डोकरी के जवानी गे तो गे, एकर बेईमानी ह नी गे हे, हैं? अउ यहाँ ए मेर आके मट मट, मट मट, मट मट करत हे, हैं? देखो, रात अउ दिन मोला इतना यह सरापथे अउ बखानथे। अभी सब झन के बीच में का कहत रहिस, रोगहा। अपन के डौका ल कोनो रोगहा कथे, हैं? तुमन एको झन कथव, अउ मोला वहाँ रोगहा कहत। रोगहा नी केहे हँव। त का केहे हस? रोवत हे केहे हँव। या, रोवत हे केहे? हाँ। मैं कथँव रोगहा ला जमाए हे करे कहत। रोगहा कइसन? अपन के घोंयता ल डौका ला कोनो रोगहा कही या? माँ कसम। हमन जिंदगी भर सच नी बोलेन त झूठ काला बोलबो दाई? इतना झूठ बोलथे, इतना झूठ बोलथे, एकर झूठ बोलई के सेती मैं परेशान हों संगवारी। जब मोर नावा नावा बिहाव होइस, ए डौकी मोला का कथे जानत हस? तू मेरा हीरो, मैं तेरा मीना। ए दाई। हैं? वहाँ मैं खुश हो गेंव। दादा रे, ओतका पन बोलत हे। अउ खुश होके मैं का केहेंव, मैं तेरा सुपर हीरो, तू मेरी कटरीना। अउ ओकर 10 साल गिस भैया, अब शादी बर बिहा के जो कुछ रिहिस हो गे। 10 साल के बाद का कथे, तेरा तनखा कहाँ है कमीना? अब मैं केहेंव दादा, जो डौकी थी हसीना, वो बन गई नगीना। माँ कसम संगवारी हो, सब झन ला बोलत हों, अरे कम से कम अपन पाकिट में लाख रुपयों के बैलेंस नी जमाहू, तो कभू बिहाव झन होहू। माँ कसम, ये माइक में बोलना आसान है, लेकिन डौकी के सामने में बोलना ना भारी मुश्किल है। रिमोट कंट्रोल है डौका मन के। ताली बजा। कइसे वो? हैं? रिमोट कंट्रोल है मन हा, जइसने चाही वइसने कर देथे। अब ये माइक में देखो, कतका सुघर बोलत हों, मोला कोनो परेशानी नहीं है। ये माइक ह कहूँ खराब हो जाही ना, तो हमर संचालक बइठे हे, तोर माइक ला थोड़ा देना यार, कहूँ बेहिचक दे दिही, बिना हिचकिचाए के दे दिही। अउ कहूँ मोर डौकी बिगड़ गे, तब समझ जाव ना यार, हैं? ये कहूँ तो दिही, दिही का? नहीं दे, वइसने हे ढंग के हरे जी। खाली डौका मन ह डौकीच के फजीता करत रही का या? हमू मन करबो डौका मन के कइसे? हा, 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 हा कर। हमन नी जानन रे, हमू मन जानथन। कौन कहता है बुढ़ा इश्क नहीं करता रे? या। बुढ़ा इश्क करते हैं, लेकिन ओकर ऊपर कोनो शक नहीं करता। ए, का ते शक वक वाला बोलत हे? ते कहाँ जात हस, तेला मोला बता तो रे। ए डोकरा। कइसे? अई हमन कतेक धंधा पानी कर डारेन। अरे धंधा पानी के बात ला काला बताओं डोकरी तोला। माँ कसम, सबले पहिली साइकिल दुकान खोले हों। साले हवाच भरई में परेशान, हैं? हवाच भरई मन आए पढ़इया लइका मन गा। हवा भर देन भैया, हवा भर देन दादा, कतेक ला हवा भरबे, हैं? वो तो साला मोर पंचर बनइया भाग जाए। ओकर बाद में शुरू करेंव फैंसी दुकान। गांव, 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 गांव साइकिल में जोरे जोरे लेगों। इहों के मन जानत होही, कई बार आगे हों इहाँ तो जी। अब मोर तो कोन कोन उधारी तको लागत हे हाथ में, हैं? वो उधारी देवई में परेशान। ज्यादातर दाई मन, तुमन ला नी कहत हों भाई, तुंहर गांव के मन ला नी कहत हों, तुंहर गांव के मन अच्छा हो। ओकर बाद जब बिजनेस में मोर डूब गे, आलू भांटा बेचे के चालू करेंव। आलू भांटा म तको माई लोगन मन सुरुच हे। हमर घर वाला नइ हे गा, दे दे रहा ना बाबा, काली देबो, काली देबो। अउ वो काली काली कहत मोर भांटा मिर्चा सब गल गे, अउ बिजनेस में बूड़ गे। ए डोकरी, अब का शुरू करों रे? ए डोकरा। कइसे? ए, संभाल रे, संभाल। अई कहा करबे वो सियान आदमी। अई टूरी मन ला केहेंव या, ये दे दे करा मार देव तोरे केहेंव तो, हट डोकरी, तोर में कति करा मारबो की। ए, काला मारही रे? पिंज ला वो। पिंज ला कहत हस। ये दे दे करा मार देव रे केहेंव तो, हट डोकरी किथे। अरे सियान आदमी स्टाइल नी मारे रे। ए डोकरी सुन ना, मैं आज एक ठन नया तरकीब सोचे हूँ। हमर जो दादा के परदादा रहिस हे ना, वो हा बैगा रहिस हे। अउ ओकर पोथी पुराण ला थोड़ा थोड़ा पढ़ के मैं जानथों। अउ कहूँ बैगा वाला बिजनेस ला शुरू करें, माँ कसम सक्सेस हो गेन ना, तो हमर घर माला माल हो जाही रे। अई सही कई साल हो गे, 5 साल हो गे, आज ले कुछु भी काम करथे ना, कहीं भी धंधा करथे ना, कभू सेक्सी नी होय दाई। काय कहे, काय कहे रे? एक घांव अउ कहि के देखा, का कहे? अई, हमर धंधा पानी में कभू सेक्सी नहीं। हाँ, काला कोन? अरे, वइसने नी कहा रे, सक्सेस कथे, सक्सेस। वहाँ सेक्सी कहा दे, सक्सेस। सक्सेस। अरे, वइसन नहीं। अरे, तोला अंग्रेजी बोले ल नहीं आए ना, तो सीधा सीधा छत्तीसगढ़ी भाषा में बोलबे, उन्नति, उन्नति नहीं होवत हन कहिबे। उन्नति नहीं होवत हे यार। तो आज के बाद ना मैं बिजनेस शुरू करत हूँ। चल, ये का गांव कथे, मोंगरा बरपारा, इहाँ हमन सबसे पहली शुरू करबो बिजनेस ला। कहूँ बिजनेस लही गे ना तो मजा आ जाही। मोंगरा? हाँ, हाँ, हाँ। अई, मैं सुने हँव मोंगरा म बने बने धंधा पानी चलथे कहिके जी। अरे एकदम चप खा जाथे इहाँ कथों त। अई सुन ना। हाँ। तोला बैगई गुनियाई करे ला आथे ते म्या जी? अरे जानथों रे थोड़ा थोड़ा, सीख गे हँव। फूके झारे ला आथे? हाँ, फूके झारे, मंतर जंतर, सांप के बिच्छी के, अगर कोनो लइका नहीं होत होही, माँ कसम मोर में लान, अइसे दवाई दूहूँ तो 2 महीना के बाद शुरू हो जाही। अउ कोनो काकरो कहूँ 10-12 ठा हो गए, मोर में लान, अइसे बंद करे के दूहूँ तो 15 चेक जाही। यही अलकरहा बैगई सीखे दाई। अउ काकरो कहूँ चुंदी कान झरत हे, मोर में ओला धर के लान, अइसे दवाई दूहूँ ना, वो ठल ठल ले ठोल्ली हो जाही। आई, तोला दवाई ववाई दे रिहिस का भैया? ठंग ठंग ले हो गे कोठार छेवर कस। ले भाई के डोकरी, तेही मेर बैठ अउ चल धंधा पानी के मैं आवाज लगात हूँ। हाँ, ले चल, ले चल। कोनो ला दवाई चाहिए तो भैया। हई कोते दोखही हे रे, काखर आँखी नहीं दिखत हे रे सियान आदमी ला। अई कइसन करथा गुड्डू, एकदम रब ले धर डारथे दाई। काखर आँखी नहीं दिखे रे, रोगही नहीं तो। कइसे? कोन हे रे? डोकरी नहीं तो, तोर आँखी नहीं दिखत हे डोकरी? तोर आँखी नहीं दिखत हे रे। सियान आदमी नहीं देखत हा, दंग दंग ले आन के एकदम भकरस ले पेला देथस ता। का करबे या डोकरी दाई, मोर साइकिल के ब्रेक ह फेल हो गे रिहिस ना, ओकर सेती टकरा गे या। तोर फेल होइस तो होइस रे, लेकिन मोर कतेक बड़े नुकसान होइस हावे तेला मैं जानिहौं। अई, का नुकसान होगे बताबे त तो जानहूं का या, का नुकसान होगे? का नुकसान कथा? का बात ला बताबो दाई, वहा लाज शरम के बात हे ते ह। अई, बताबे त तो जानहूं का या? अई, बताओं या? हाँ। अई, सही म या। वन, टू, थ्री। हाँ। वो दे मोर गुड्डू ले लिस चुम्मा फ्री बहिनी। लमगोड़ी नहीं तो, डोकरी नहीं तो, कइसे कइसे कपड़ा ला पहिने हा, सबो ह महकत हे, सबो ह दिखत हे, तेला नहीं देखत हे? हाँ, हाँ, ये टूरी ला देखो, अई खाए बा भाजी, अउ बताए बा कुकरा, अउ पहिरे बा लुगरा, अउ चारों कोती उकरा। दोखही नहीं तो, मोला नहीं जानत हे कथस रे। अरे, जिसका दिखता है उसका बिकता है। क्यों जी? अब जिसका नहीं दिखता? अई, जेकर नहीं दिखही ते कहाँ ल बेचाही रे? वो दुकान वाला ल देखत हस नहीं, वहाँ भंग भंग ले अइसे खोल के देखावत तब बेचावत हे। कपड़ा मन ला तो भी दिखा दिखा के बेचत हे या। हाँ, बेचत हे या। नहीं देखत हा? रोगही नहीं तो, वहाँ भकरस ले मार दे। अई, चल या, मोर सहेली मन बुलाए मोला कि आज लक्ष्मी पूजा होथे तो घूमे ला आबे कहिके, लेकिन देख ना, अतना समय हो गे, मोर सहेली मन आए नहीं हे। करूँ तो करूँ का कथों? तेकर ले ओकर मन के इंतजार करथों, ई बर रुख के खाल्हे में। लेकिन ई बर रुख में भारी केचरा हाबे जगह, सफा कर लेथों, ओकर बाद बैठों, ताला ही ताल में जाहूँ, लेकिन सफा कर लेथों पहली। कइसे डोकरी, तोर का विचार हे तो मोरे दहा पेले पेले बर करत हस? ए डोकरा। हाँ। ते ढेरियावत हा। कइसे ढेरियावत हूँ? तेकर ले तहन मसकथों कथों। हाँ, जब मसक मसक वत्ती मसक दो पार। कतहन? वा पार तब फायदा म रहिबे। ए बुआ, हे आड़े सोंढो मने ओछोन दई। चुप रे। ये ते चल बिजनेस पानी शुरू करना हे, कहाँ एती ओती घूमत हस? आ ये गुड्डू, चल तो साइकिल ला निकाल गुड्डू, चल। या। ए दाई हाय। चल साइकिल ला निकाल, चल। चल मंद भट्ठी जाबो, दारू भट्ठी। ओ गुड्डू संग? हाँ। आ तोला एको झन गुड्डा नहीं मिलिस रे? गुड्डा मन तो एकदम कइसन कइसन दिखत हे जी। हैं? सुन ना ए गुड्डू, चल ना गोलू के पापा, चल ना वो साइकिल निकाल ना, हमर डोकरा ढेरियावत हे। सुन ना, अई, ये सुन ना ए डोकरा। कइसे, का होगे? ये दे नावा बनाए हों ते का कहिथे जानथस? का कहिथे? अरे नावा सड़क ले रेंगे ले कोकड़ा। अच्छा। तोला आँखी मारही रे डोकरी, पंजाबी डोकरा कहिथे। ए बाबू पिला, देख रे मोर डोकरी डहा झन ध्यान देबे। कलंक ए, माँ कसम, मैं तो चलाए नइ सकत हँव कहूँ। तीन-तीन ठा बिजनेस कर डारे हँव तभू ले। ए गोलू के पापा सुन ना, काबर लजावत हस जी, ए दहा दंग दंग ले। दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा रे बल्लू। ई दई, भारी हाबे डारा मन ह का तू, सफा कर लेथों दई। ई दई, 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 नइ सकाय दई। ये ददा, ये टूरी ह काला ये दई, ये दई कथे रे, वहाँ सहारा देव बरोबर बइठे हे, अउ घुद देथों ददा। एकदम चढ़त हे दाई। ये ददा, मैं दुरिहा में खड़े हों, मोर डोकरी दुरिहा में खड़े हे, वहाँ वो मन दुरिहा में खड़े हे, अउ एला का चढ़त हे रे? एकदम चढ़त हे दाई। ये दाई। ये ददा। आहा हा हा। ये नोनी पीला जरूर कोनो ना कोनो मुसीबत में हे, मोला जाके पता करना चाहिए। ए नोनी, नोनी वो। हाँ बाबा। कइसे, तोला का चढ़त हे नोनी, का चढ़त हे वो? बिच्छी मार दिस बाबा। ये हाय, बिच्छी मार दिस। हाँ बाबा। ये नोनी। काई? अइसे कोन मेर ला बिच्छी जमा हे वो? अलकरहा जगह ला मारिस हे बाबा। आहा, आहा, बड़ा विचित्र जगह ला बिच्छी जमा हे वो। जेन ला देखे नइ सकाय तइसे लगत हे। इही मेर ला मारे हे बिच्छी वो। इही जगह ला मारे हे बाबा। आहा, रुक नोनी, रुक, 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 इही मेर बइठे रह। ए डोकरी, माँ कसम हमर बिजनेस के सिग्नल देखात हे रे। टावर बताय के शुरू होगे बिजनेस के। अब बिजनेस में हमन पक्का सेक्सी हो सकथन। अइसने नइ कहय, सक्सेस कथे रे, उन्नति कथे रे। हाँ, उन्नति, उन्नति या। काला गोठियाथे डोकरी। सियान आदमी के मुँह या बिना जीभ के हाड़ा, ए हाड़ा के जीभ। ए डोकरी, कसम से मोला अइसे अइसे मंत्र आथे ना, एक मंत्र अगर ए टूरी ला फूकेंव, ओकर बिच्छी अइसे सट ले उतरही ना, तो कसम से मैं का बतावं। ये टूरी ल बिच्छी मार दे हे। ये टूरी ल बिच्छी जमा हे, अउ वहाँ पीरा में कोली बिली, कोली बिली, कोली बिली हो जात हे। अउ कहूँ मोर मंत्र ह कहूँ लही गे डोकरी आज, तो जाना समझ गे कि हमर मन के पैसा के आय के चालू। चालू? त कइसे? ए डोकरी, काय बिच्छी हे डोकरा? अरे, वो बड़े बिच्छी नइ होय, करिया बिच्छी नइ होय, भूरी बिच्छी हे, छोटे वाला। ए डोकरा। हाँ। अरे, शुरू नहीं बोलबू कोटिया बिच्छू के। ए दादा, काला कथे रे? अरे, छोट नहीं बोलबू कोटिया बिच्छू के। अच्छा। अब ओती? अई नी जानो वो। ए, नी जानो वाला रा। ते इही में रहे रा। अब मैं टूरी के जंतर मंतर करके फूंक झार के उतार के आत हूँ। ठीक है? ये देखत रह डोकरी, देखत रह। जल्दी फूंक के आ। नहीं सकाथे दाई। रही जा, रही जा, रही जा नोनी, रही जा। ए नोनी। हाँ बाबा। त तोला तो बिच्छी जमा हे। हाँ। ये ह बड़ा विचित्र बिच्छी हे, वो भूरी बिच्छी हे। हाँ। वो चिपा चिपा म रथे ते वाला। तो नोनी, हाँ बाबा। एक काम हे, कइसे? तोला ये बिच्छी के जहर ला जल्दी उतारना हे, तत्कालीन, कि थोड़ा आराम से, काबर बिच्छी कोनो ल चाबे होही, जानत होही, 24 घंटा में ओकर नशा ह उतरथे। ए बाबा। कइसे? ये बिच्छी ला जल्दी उतार दे ना गा, काबर ना मोर सहेली मन मोला बुलाए हे, आज लक्ष्मी पूजा होथे तो आबे कहिके। अच्छा, ते हवा औरा तरी भात खाए ल जाबे वो। हाँ। ए नोनी। काई? देख, उतारे बर उतारहूँ, जल्दी कहत हस तो। हाँ। लेकिन एमे तरकीब अलग से अपनाए लगथे वो। जो भी लागी तो लागी बाबा। ए नोनी। हाँ? ये बिच्छी ला चुहके ल पड़ही, चुहके ला। भले चुहक ले बाबा। कोनो एतराज नहीं हे ना? नहीं। ले ठीक हे नोनी, आय। हाँ। मैं चुहक के अभीच्चे ओकर जहर ला निकालत हाँ, ले ठीक हे। ले, कोन मेर ला, जरा उंगली डाल के बता मारिस वो। बाबा। नहीं सकाथे दाई। मोर जुगरू बुड़ गे दाई। दाई। ए टूरी ल बिच्छी चाबे हे धुन का या। एकदम झपई परत दाई। दुरिहा में, दुरिहा में रहिबे नोनी। मोर तीर झन झपाबे वो। एकदम चढ़ाथे तो बाबा, कइसे करूँ? हाँ, चढ़ाथे तो उतर जही नोनी, उतर जही। एक बार तो चुहकन दे रे नोनी। आहा हा हा। आहा, बड़ा विचित्र जगह हे रे। ए हा, एला तो सुरता सुरता के चुहके लागही, तिसे लागथे। आहा। नइ सकाय दाई। ये दाई, मोर जुगरू बुड़ गे दाई। ये डोकरा। तोला का हो गे रे बिना दांत के डोकरी? मोर करम फाट गे दाई। यह जवानी मोला कभू नी चुहकिस दाई, अभी यह जो डोकरा हो गे त वो टूरी ल चुहकत हे। अरे तोला का हो गे रे डोकरी, तोला का हो गे रे? हैं? सोच देखी कोरी जागा बाचिस ते गबो गबो। गबो गबो करत हे। अरे वइसन नी होय रे डोकरी, ओकर बिछी चाबे हे ना, तेला मोला चुहक के निकाले ल पड़ही। समझ गे? अगर नइ चुहकत हों ना, तो बोपरी कल्लई हो जाही रे डोकरी। ले जल्दी चुहक डोकरा। ले, ठीक हे, मोर मंतर जंतर ला अपनात हों, ठीक हे? जंतर मंतर मारत हों, ते सुनत रबे, थोड़ा थोड़ा सीखे रबे। ले, ठीक हे नोनी, आई। हाँ बाबा। ओम, ओम, ओम। दाई तोर दरस बर आयेन वो, पइया में माथ नवावों ना। दाई तोर दरस बर आयेन वो, पइया में माथ नवावों ना। ये दाई, तोला कइसे? ए डोकरा। का होगे? ये बिछी के मंत्र हे। त का के मंत्र हे रे? हे भगवान, इहाँ सेवा करत हे, सेवा। ये कहाँ के कहाँ ओन्नी न मोर सन आगे रे। सेवा, ओहो, सेवा झड़कात रहे का रे? बिछी चढ़े तेला, बिछी के मंत्र नहीं मारतिस का? वहाँ सेवा करत हे। दाई तोर दरस। ए, रा, रा, देख, नवरात्रि भर सीजन चले हे, रोज के हर गांव में मोर सेवा चलत रहिस, का पूछबे, मोला अचानक सेवा गाना ह सुरता आगे रे डोकरी। चल, ए दफे ला हे, हाँ, ए दफे ला हे, ए दफे ला हे। आहा। का करबे साला, चुंदी ल काटे नी जानिस तो नी जानिस, ए मेछो ला काटे नी जानिस। ए नोनी। हाँ बाबा। देखत रबे नोनी, अभी के मंत्र ला हे रे मोर। हाली ठीक हे बाबा, जल्दी तार ना। नाक के नथली, तोरे कान के बाली। ए दाई, ए दाई। खोपा म गजरा, तोरे आँखी हे कारी। तोरे चढ़े जवानी वो गोरी 16 साल हे। तोरे चढ़े जवानी वो गोरी 16 साल। ये दाई। ये डोकरा मार खवाही दाई। काकर टूरी ना काकर टूरी, वो हा तोर नाक के नथली, तोरे कान के बारी, तोरे खोपा के गजरा, तोरे आँखी हे कारी, मोला मार खवाबे का रे। रहा, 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 तोर लात ला भी रहन दे। अरे डोकरी, हर गुरु के हर चेला अलग होथे, अलग-अलग मंत्र होथे। अरे मोर मंत्र में नाक के नथली अउ खोपा के गजरा लिखाय हे, त वो मंत्र ल नी पढ़हूं, तो का मैं दूसरा मंत्र ल पढ़हूं रे? ले डोकरा, जल्दी, जल्दी चल। झपाय पड़थे तीरा, झपाय पड़थे, झपाय पड़थे। का करबे दाई, किसकिसा जाथे, डोकरी हो गेंव तो का करबे? का बतांव रे? डोकरी। मोरो कहाँ रे डोकरा? ओम हरि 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 ओम। ओम मोर गुरु फूके, मोर फूके। जल्दी फूक, नंबर 1 डोकरी। बइगा झार देना गा, चढ़े हाबे बिछी उतार देना। बइगा झार देना गा, चढ़े हाबे बिछी उतार देना। ओ जगल बारी बिछी, ओ जगल बारी बिछी, राखे अंगरी बता देना वो। ओ जगल बारी बिछी, ओ जगल बारी बिछी, राखे अंगरी बता देना वो। बइगा झार देना गा, चढ़े हाबे बिछी उतार देना। बइगा झार देना गा, चढ़े हाबे बिछी उतार देना। कइसे करबे नोनी, बिच्छी के जहर ह चढ़थे ना, त अइसने होथे वो। भैया झार देना गा, चढ़े हाबे बिच्छी उतार देना। भैया झार देना गा, चढ़े हाबे बिच्छी उतार देना। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, राखे अंगली बता देना वो। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, राखे अंगली बता देना वो। नांगर के तीर म छोरी हाबे मोर गाँव, श्याम दास कहिथे माली भाठा मोर गाँव, श्याम दास कहिथे माली भाठा मोर गाँव। नांगर के तीर म छोरी हाबे मोर गाँव, श्याम दास कहिथे माली भाठा मोर गाँव, श्याम दास कहिथे माली भाठा मोर गाँव। झार दूहूँ टूरी उतार दूहूँ, झार दूहूँ टूरी उतार दूहूँ। कइसे करबे नोनी, बिच्छी के जहर ह भारी चघथे ना, त अइसने होथे वो। चढ़े हाबे बिच्छी उतार देना, भैया झार देना गा, चढ़े हाबे बिच्छी उतार देना। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी,